का रउवा दिन में अक्सर नींद आवेला चाहे रउवा केतना भी सुतली हो सकेला कि रउरा एक्सेसिव डे टाइम स्लीपीनेस से पीड़ित होखब। दिन में ज्यादा नींद आवे से दुनिया के 20% आबादी प्रभावित होखेला, लेकिन एकर निदान बहुत कम होखेला। अवूरी एही से एकरा के कम समर्थन मिलेला। अवूरी एकरा के ज्यादा महत्व ना दिहल जाला, बाकिर असलियत में ई काफी खतरनाक हो सकेला। एक्सेसिव डे टाइम स्लीपीनेस के दुष्प्रभाव का ज्यादा नींद नुकसानदेह हो सकता। दिन में ज्यादा नींद आवे के संबंध शारीरिक अवूरी मानसिक दोनों प्रकार के बीमारी से होखेला, जैसे कि एक रोजमर्रा के काम करे में दिक्कत। ऐसे पीड़ित लोग के रोजमर्रा के काम पूरा करे में भी दिक्कत होखेला, जवना के चलते उनका रोजमर्रा के काम में परेशानी होखे लागेला। 2. पढ़ाई पर बुरा असर। EDS लइकन खातिर बहुत खतरनाक होला। एकरा चलते लइका पूरा तरीका से पढ़ाई पर ध्यान ना दे पावेले। अवूरी धीरे धीरे उनकर ग्रेड कम होखे लागेला। 3. ध्यान के कमी। दिन में ज्यादा नींद आवे के चलते दिमाग सक्रिय रूप से काम ना करेला, जवना के चलते ध्यान के अवधि कम हो जाला। अवूरी जीवन के गुणवत्ता धीरे धीरे खराब होखे लागेला। 4. सामाजिकता के कमी। दिन में ज्यादा नींद आवे वाला लोग के अधिकांश समय नींद में बितावेला। अवूरी एकरा चलते उ लोग के संगे सामाजिकता ना बना पावेले। 5. अवसाद आ चिंता जैसन मनोवैज्ञानिक स्थिति। दिन भर नींद महसूस होखे के चलते दिन के काम ठीक से ना होखे, पढ़ाई में ग्रेड निमन ना होखेला। अवूरी आदमी अकेलापन महसूस करेला, जवना के चलते उ धीरे धीरे अवसाद अवूरी चिंता के और बढ़े लागेला। 6. मोटर वाहन दुर्घटना आ मौत। न में ज्यादा नींद आवे के चलते गाड़ी चलावत घड़ी भी लोग के नींद आ सकता, जवना के चलते सड़क दुर्घटना हो सकता। दिन में ज्यादा नींद आवे से आदमी के जान खाती असली खतरा हो सकता। दिन में ज्यादा नींद आवे के कारण अवूरी नींद में मदद करे वाला टिप्स जाने खाती हमनी के अगला वीडियो देखी।